हे, त कैसे बीड़ू वो बीड़ी हो? 9 साल के चोचला हो गे। सोचे रहेन दोबारा 2026 में मिल पाबो। फेर देख ना, ना ही 2026 में दुनिया खतम होइस, अउ ना ही हमर बुरा टाइम, अउ ना ही एकर मन के अश्लीलता, अउ ना ही खतम होही हमर मन के रोस्टिंग। त हमर नया साल के पहली नया लॉन्ग वीडियो ला जल्दी से लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। चलो चलथन, लेकिन ओकर पहली त का चलत हे? मोला ल पता नहीं कि का चलत हे। चलो देखथन। तेहा देख, देख, देख ना गा जाने जिगर। हाँ ठीक हे दाई, पर कैसे देखों? ऐसे लगत हे पीला पीला घाम में करिया माछी फड़फड़ात हे। हावय रे, हावय रे, हावय रे, मिलियन फॉलोवर। अरे, मिलियन फॉलोवर वाले सपड़ गे गा। के मिलियन फॉलोवर हे? आय, लगथे कमिंग सून वाला हरे मिलियन फॉलोवर। करे के बेरा पिराही, फिर पाबे तैं ह मजा। करे के बेरा पिराही, फिर पाबे तैं ह मजा। वाह, बड़ा ही संस्कारी अनुभवी टूरी गा। वाइबा के साथ साथ प्रैक्टिकल तक ले इशारा म बतात हे। अरे मत सुन, वैसन अच्छा नो हे। दीदी, वाह दीदी। दीदी। अरे भोला बिगड़ गए। वाह रे, वाह रे, वाह रे, वाह रे। देखा तो एकर चाला बानी ला, चिरहा लांगा कस कपड़ा चघा के पहिर ले, वो कहाथे भोला बिगड़ गे। अरे भोला बिगड़े नहीं हे, भोला सुधर गे, ओला बिगाड़ो मत। मन के पीरा तोर जानत हों बइहा रे। अरे मैं तो मूंद हूँ आँखी, फिर दूसरा मन नहीं मूंदे, मन के पीरा ही कुछ ऐसे। मन के पीरा तोर जानत हों। हवते की मन के पीरा हे ना, तो डॉक्टर ले दिखा, वीडियो में मत दिखा। ऑनलाइन पीरा के चेकिंग नहीं होय। चल जा डॉक्टर कर, आ जाबे। आवत हों मैं हरे। मैं जात हूँ। अबे ये नाचा देखई चलत कि चुम्मा बटई। अब एकर चुमे के स्पीड ला देख के अइसे लगथे अगले जनम में मुसवा बन के बोरा कतरे रहिस हे। करोड़ों के घाटा कहीं। अरे गजब, हो गे, हो गे, हो गे। अब कोई बता सकथे कि यहाँ डांस कहाँ हे? एक जगह खड़े होके वाइब्रेशन बस मारत हे। अउ एकर पहनावा, ओला तो पूछच मत, गिरधर के बबा के धोती तको एकर ले बड़े हे। अउ एकर ले तगड़ा डांस तो हमर पारा के चुचरू टुरा मन कर लेथे। अरे बताए ला नहीं लगे दीदी, पहली च मैं देख के डर्रा गे रहूं। यहाँ तक तोर कैमरामैन तक डर्रा गे हे, बेचारी झांक झांक के देखत हे। अरे अउ कतिक धीरे धीरे जम्मू वाले लोकल ट्रेन में डाल दों का? एक महीने बाद सीधा आके मोर मुंह में निंगी। हट, सीधा गारज बैलम भेजवाहूं। अरे फिर का धीरे धीरे, का धीरे धीरे, लइका तक जवान हो जाथे, सट से साल तक निकल जाथे फट से। अउ ये मन ला पड़े। साले के झूलना के बात चलत हे अभी तक धीरे धीरे। एक काम करो, तुही मन झूल लो, काबर कि वो गोरी अउ रानी अतिक पगली नहीं हे जी धीरे धीरे झूले बर अतिक दूर जाही। ओकर ले अच्छा ओमन अपन घर के सज्जा म झूल ली धीरे धीरे। ओ बहनी हो, कोई गैस वैस के प्रॉब्लम तो नहीं हे ना? काबर कि जेन हिसाब से तुमन अपन पेट जग ल उघार के रखे हो, वैसन हमर कोती सियान मन गैस प्रॉब्लम में अपन पेट में बाम लगा के रखे रथे ना। तार का होइस वो? यार, सत्यानाश। गाना चलत हे डीजे में, वो एक दिन दफड़ा दमोक पुरतिन भी नहीं हे। ई मन तो अरे, दिखे म श्याम सुंदर अउ पादे में धमाका। अउ ये मन ला का लगथे भाई, खुला पहिन के एकदम बुलबुला लगथे? नो, नेवर। अरे चेंदरी पहिन के पूरा बेंदरी लगथे वो। मोरी कमर के टैटू लाजवाब हे। हाँ। मोरी कमर के टैटू लाजवाब हे। हाँ। अरे आए, फिर टैटू कहाँ गिस? अरे खोजो गंवा गिस। अच्छा, लगथे कनिहा के टैटू ह हाथ में आके उपक गे। लगत रहिस यहू पगली, फिर साले मी पगला गे रहेंव लगथे। पूरी कमर के टैटू लगवाबे। हे दे। अब एकरे कमी रिहिस बस। दाई, तोर कमर के टैटू के तो पता नहीं, पर तोर कमर हे खतरनाक हे। अजगर के सही को पेट तक कम हे। डीपी के रे तोर डीपी के ना, मोंगरा दीवानी तोर डीपी के ना। मोंगरा दीवानी नहीं बहिनी, भोंगरा दीवानी लगत हस ये कपड़ा में। ओ डीपी के अतना ही दीवानी हस ना, तो ओकर पोस्टर निकलवा के गली खोर में चिपका दे, का पता इनाम इनाम मिल जाए छत्तीसगढ़ सरकार द्वारा। का होगे हे मोला डॉक्टर, दुबरा गे हंव गा। आय, दुबरा गेस? अरे बने सांगर मुंगर तो दिखत हस, कोन जनी हमर असन रहते तो अपन आप ला पोलियोग्रस्त घोषित कर लेते। याद हे हमन जब प्राइमरी स्कूल में पढ़न त ज्यादा नंबर पाए बर निबंध विबंध याद करन, गायक होगे, कहीं होगे, फेर आज तुमन ला मैं दारू के निबंध सुनाहूं। दारू के, जेला प्रस्तुत करे बर आत हे हमर सामने चड्डा गैंग के श्री ब्लैक छपरी महारानी। मउहा पी के आँखी मारे, देसी पी के डलवाए, इंग्लिश पी के कैसे बड़बड़ाए, चटा दूँ नींबू, चटा दूँ नींबू। एक काम कर, पहले वो नींबू ल तिही चाट ले। नहीं, इतना बिन ठिकाना के एक्टिंग हे साले, समझ नहीं आते, सादा में, सिंपल में, टूरी हे कि टूरा हे। तोर गोरा बदन वो जैसे कांच के, मोला छुअन दे ना वो देखो जांच के। अरे झन छुबे, तड़क जाही, तहन गड़ के कबे। कांच। अब इकर मन के अच्छा हे, जहाँ एक्टिंग नहीं आए, बाल ला खुल्ला छोड़ दो, कम से कम एक आठन स्टेप तो बन जाथे वो चुंदी के मारे। ए दाई, बिच्छी मार दिस वो। ये दादा, कहीं तिही तो नहीं मारेस मोला वो। आधा होंठ करिया करिया दिखत हे। कतिक रल मार दिस वो, देखा। बिच्छी मार दिस वो, बिच्छी चढ़ गे वो दाई। अरे तैं तो खुद एक ठन करिया बिच्छी बोक के दिखत हस, तोला कोन बिच्छी मारही? बिच्छी तो दुरिया ले देख के निकल जाही। अरे ये तो अपना महाप्रसाद हरे। एला संभालो के ओला संभालो, एला संभालो के ओला संभालो। अरे दाई, तैं कहीं मत संभाल, बटन लगा अउ निकल ले, नहीं तो रोड में एक ठन गाड़ी आगे ना, तो तैं खुद ला नहीं संभाल पाबे। चल करबो दूनों लव मैरिज महीना जून मा। ए पगली, अउ आगे तैं कहाँ रखथस वो अपन कपड़ा ला? सफा दियार खाट रहे, नार बियार बोके ओरम गे हे। हमर कोती तो केला 10 गुना अच्छा रथे, तेला घुरवा म जाके फेंक देथन। कहीं ये हा उंचे ला तो बिन के नहीं लाए? अब करहूँ मैं दिल से बवाल, राजा तोरी दिल ला संभाल। अरे त कर ना बवाल, हमर दिल में आके थोड़ी कूद देबे, भकरास लेते में हमर दिल ला संभाले लगी। अरे एक ठन बात जेला आप मन ला समझाना रहिसे, एक ही बार बोलहूँ, एक बार थोड़ा सुन लेव। जल्दी से हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो, काबर कि एकर ले तगड़ा तगड़ा वीडियो यहाँ पे आही। अउ हाँ, मोर वीडियो इतना लेट काबर होगे तेला जानना है तो ये हरे हमर चैनल भाईचार, यहाँ जाके देख सकथो। काबर कि हमन ह गे रहेन साइकिल से बस्तर चैलेंज लेके, तो यहाँ हर प्रकार के चैलेंज एक्सपेरिमेंट वीडियो आते रहिथे, जाके सब्सक्राइब कर लो।